पाहुन जी। हाँ बोली बोली कौन पीस खाइम? काहे कि रौरे खातिर बनैले बनी पाहुन जी। अपना हाथ से कुछो दे देम नु त हमारा खातिर लागी कि एकदम मल हमरे में गान देले बानी बुझाई का अपना हाथ से देम हाँ त लागी कि हमारा के भर पेटा रउआ खिया देले बाई। आ काहे ना जी पाहुन रउआ कितना दिन के बाद आइल भनी त रउरा के खियाइम जना हमनी के तो का कहले बन कि रउआ हमारा के ऊपर से विदा कइले बानी। ए पाहुन जी वो बात कही हाँ बोली रउरा अभी पियल नहीं खी छोड़ले ना। अब जानते बानी कि तन की एजी कइला के बाद एजे आई ना तो हाँ ना पे ना हाँ तब का आई ना ससुरारी त सेथी सार उर पिया देवे ना त रउरा कहाँ से रउरा कंजूस आदमी बानी। अब जानते बानी इतना बतिया जान के रउआ तब अनजान बनी ना। हाँ चापी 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 ई चापी वाला कौन मतलब कि खाई हाली हाली हमने और ना चापे के होला नु हमने के जान लिया कि चापे के मतलब कोरा में चापे एकदम छिनारे बनी का जी ना त माने उहे बतिया कही हई देख ली जाई त कहाँ जाई सीधे तो यही से न दू हाली पूछला है हम कंफ्यूजन भइल त खाई मुर्गा बनवले बानी मुर्गा बनवले बानी मुहावा के नाप के खा चाप के आ नइखे लगल ताहर बहिनी के भतार के खा चाप के खाई। अब बताई कि रउआ खिया के हेता ना अले तनी केता ना ई नहीं जाना तो और पेट ताहर भरल ह कि ना एडीएम से एथी नंदोसी आ जूठा पतल ले ले जानी जी ए जी जूठे पतल ले ले जानी जी आ कुकुरे के जनी हम लबिदा चलवानी जी आ काई कुई करस भागी जानी जी। देखिए हमरो आवेला गाना आ गाड़ी बुझाई नु अब ये तिलक नहीं के चगत ना के बियाह होता। अच्छा ई बताई सबे के चाची तक केकरा ओरे ताकी रउआ नंदोसी बानी त हम दूसरा से हम जाई हंसी मजाक करे ना तो होला तो माने इतना कहब तो सुन के कोई क्या कही कि अगल बगल की ये जी गाड़ी गावाता घरवा में तो का हो जाई सबे कोई जानला हम कबो भी गुनगुनाते रही ना जी पाहुन जी जानतनी शादी बियाह कहीं भी होखो न त एकदम सबसे पहले हमरा हाजिर होखेला जरूरी बाटे। हाँ समझ जाइए एकदम छेका से लेके बरेछा से लेके एकदम शादी बियाह विदाई तक ले हम गीत गाइना। तब तो रउआ एमए उमेले के पास बनी जी एमए उमेले के पास बनी रउआ एमए नहीं पास जी अरे मतलब गीत गाए में पास बनी हाँ एकदम नंबर 1 पाइना नंबर 1 पे हाँ नंबर 1 पाइल ना एकदम तू पे कबो नहीं खियल ना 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 यहाँ टोला के देखी ना जी जानतनी ई टोला भर पूरा गांव भर में हम 1 नंबर पे है ना काहे कि कहीं जाई ना न जानतनी पाहुन जी देखिए एकरा में लुका छिपवला के कौन बात बाटे खा एथी काम हम मिल जाला 5000 10,000 रुपया मिल जाला गीत गवनी में। हां तो रउआ के बढ़िया बाजी एकदम गीत है ना बढ़िया बढ़िया रउआ गावत हां तब का हां तब आवाजो राउर बा बुलंद कोई देखी तो कही कि एकदम इनकरा के बार बार बोलाई एक बार ना बार बार बोलाई बिहिया में आटा नइखे बिहिया में आटा नइखे चाउर नइखे फटकल मन भटकल डियम के बहिनी के चोली फट के लटकल मन भटकल कहते हैं कि अब हद होता अब हमरो से बर्दाश्त नहीं को तो हमरो मुहावा से कुछ निकल जाए। हाँ तब खाई आ खा के आ चली के हमनी के आंता छड़ी खेले जाए। हाँ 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 एकदम ई सब में हम पीछे ना हटी ना तो इहो प्रसाद ना हटेलन डीएम बुझाई आय डीएम ना हटेलन। अच्छा हमरा लम डीएम सुनाइल यही चलते कनी आए हाँ पाहुन जी खाई खाई जहिया लोग लड़ जिमनु तहिया पता चल जाई कि केतना में बानी। हाँ अच्छा हाँ पहले खाई खाई देह पर मांस नहीं खे लड़े खातिर तैयार हो जाता नहीं तो नहीं सुनल है कि पातरे मर्दा में होला जोश मोटका तो मोटक जाई पतरका सटक जाई एते हाली में जननी नु अजी पाहुन जी काहे ना लिया कहनी अपन बहिनिया प्रियंका के अभी हे कुल रहुआ माने कि हमने के घूमे फिरे आवत न त माने ना लिया के तनका निक लागेला बेचारी हंसी ना बोली ना बतियाई ना बड़ी अच्छा बोलिए लागेला हुआ के हां ना हां निक लागेला। अच्छा अच्छा
साथे लेके अइले रहते त निक रहित आउ दी कुछु बस अब रहे दी आय? रहे कोल हिरवा हाथ से एकदम एक बार खा लेम नु हाँ। तो हमार लागेला कि केतना खा लेनी अच्छा ठीक बटे खाई खाई लेके खाई? हाँ और खाई चल जाई म आय हाँ रही तो आओ तनी रुकी खाता आ ये पाहुन जी भूला गई है बतिया सुने पानी लेके आओ तनी रुकी रुकी केतना रउआ चल हाथ बानी आजी गीता बुची आइल बहिरा रुपा हुन रउआ के त आवे के चाही न जी मिले खाती हाँ अच्छी न रब हम मजाक नु करत नहीं रउआ से सुन ले बानी कि सब न अरे साली सोचली सन कि जीजा जब ससुरारी में आइल बन त हमू चली ओ से का भइल बियाह शादी हो गइल त ई बात है चली ठीक बा बउआ ठीक बाई नु देखम जी गर्मी उर्मी के दिन बाटे पंखा उंखा भी रखम उहे न कहनी है बबुआ के देखम बढ़िया से चली ठीक बा और समाचार ठीक बा ना जी ससुरा के सब कोई ठीक ठीक के हो भौजी अरे के हटे गीता बुची रही और ई के का कहती ऊ कुछो ना कहत रही कि बताओ हो भौजी समाचार तो कहनी है कि ठीक है बाटे आई घूमे तो कहत रही काहे खाती हो कल ना हो तो पाहुन आइल बावन तो कहनी है तो कहते ना जाए तो बबुआ के तबीयत खराब रहे दांत निकलत रहे तो अभी जाके ठीक बाटे ओकरा गाँव में तो और हॉस्पिटल नहीं है बस क्लिनिक है झोरा छापोला बाबा लेके घूमे सन ओहिले दवाई करावे ली सन हे जा ई तो तनी बढ़िया दवा बीरो हो जेत ना हो जेत बताबो तो बियाह करे के बेरी या देखे के बेरी ना गनी जाऊ जी गवा तो माने बताओ इहे कुल देखल जाओ के जे दवाखाना बा कि स्कूल बा कि का नहीं के का बा बताबो ई तो बतिया ठीक है कहतनी जी रउआ सब त खेती गिरहती पर गई रही जाकि ओकरा घर में बड़ी खेत बाटे हां घर खेतीहर हवसन भौजी खेतिहर हवन जे मगर उनकर ससुर नु तनी मुथु हवन मोटा तो मोटा हो तो वो से काम छी मोटा हा बावन तबे नु धइले बावन तहिया के हाँ ई कहीं जे कंजूस रहेला उहे तहिया के धइले रहेला आ जे छरकर रहेला नु त मुड़ावत चलेला ना देखलो बिल्डिंग पिटले बे देखो तनु कैसन और पाउन गजबे बानी ना तो पाहुन जैसन बावन वैसन पाहुन न बावन माने अब का दुश्मन कहीं ना मतलब हंसत खेलत देखो अभी तुरंते आइल हनी होने से तमर तमस आ पैंट पर रही हाफ आ कहतनी के बजे जातनी हम तब जी जींस पहन लेबे गर्मी होता टाइम बसड़िया देने बैठ रही कुछ बतियावत रही फोन पे कहले ही जाई खाइम ना तो कहतनी कि खाइम तनी हाथ गोड़ धोतनी त मझली उझली कहला ऐसन कि खिया दी दीदी अब पूछबो ना कहलन कि खियावत ऐसन कि का ई हाथ धोए के बात करतो ओइ बतिले गीता वाले नु एकर कब आवेला नहीं जा कतना दिन को आली फोन करबू कतना आली बोलेबू तब आई चनु कहे ना आवे एगो हमनी के पाहुन बाई हई त एकर बहिन 14 हफ्तो ना लागी तले गिर रही ई का कहतनी जी ना बताओ बहिन अब हमरे ससुर कोई के उठू रहेला कि जल्दी जल्दी आवस जा हमर पाहुन तो बताओ हफ्तो ना लागेला तब ही आ जाला एकर सोचे के चाहिए तनी 1 महीना 2 महीना पावेलन दमाद तो तनी बढ़िया पाहुन के आदर मान होला ना होला ई देखी बहुत भाग्य के बात रहेला कि बार-बार आदमी ससुरारी में जाला ना जाना तनी नु भाग के बात ना अब ससुरारी में गइलू तो सार ससुर अपना मन से लेलन बनैलन खियैलन आई तो कही हमरा के हई बना के खिया दें जा हौ बना के खिया दें जा खाली मुर्गी मछरिया खसी मीट के बात कर का हो जाई पाहुन हनी पाहुन के आस लागो रहेला कि ससुरारी जाइम तो खसी बनवाई पिस्ता बनवाई काजी अरे चुस्ता बनवाई आ फिर से खसी के मीट मंगवाई जन्नी चाहे तो का करबो आदमी के थोड़े अब वो जानत नु बावन कि सलवा हमर कमाल सन हां इहे नुती बा आ उ खा लेलन खइलावन कि ना भी खा ले बने खा लेलन के खइला मछली खेले भाई ओ तब तक खिया देलन बढ़िया ओकर पेटे भर गेल है ना ई कहे चली त देख ली बतिया वो चना कहत वो कम चना ना हई बुझाई रउओ कुछ कहीं रउओ आजकल बड़ी उड़तनी मेहरानू के दम पे आ तो मेहरानू अब जान तो मेहरानू कोई के मेहरानू होले मेहरानू के बात ना सुनबू तो जान तू थुराई के पड़ी कुचाए के पड़ी भाग जाई भागी नाही भागे के ना दे मोइतना हमरा में नहीं खे कमी रही तब न मेहरानू भागी हमरा में कमी बा अपना न दिमाग हो जाइल रहता कि का कहे के बताव रिश्तेदारी में जाइल जाला तो 1-2 दिन खातिर न जाइल जाला कि या के 10 दिन 15 दिन बैठल जाला आ 10 दिन बीतत नहीं खे तबले जाता नहीं आवत न ऐसे मान सम्मान होला अपना मने तो बुझाते नहीं खे जबले कोई मुंह खोल के ना कह दे हाँ तो कह दे कि देख ले नंदोई जी
अपन मेहरारू उठाई या लेके जाई घरे। ई हमार रोज रोज रहल अच्छा नहीं खे। कैसे तो कहल जाला कि हरकल ठीक परकल ना ठीक। आ कुछ कहाला पर मुर्गे मछली का बात करत न, सब्जी बनावत तनी जा, कुछ बढ़िया बनाई जा। बेटीवा से कहत तनी, आखिर और सास फोन कइले रहली अभी। आ जी बुची जी, बुची जी का भजी का करतनी सुनी त? का हो का करत रहनी? आ खाना खैनी ह के रउआ? पक ना भजी अभी कहाँ हम खैनी है खाना। आ कन्या का कला के खाना खैनी है। ये बतिया पूछे खातिर तो हम रउआ के बोलैनी ह। खा पी ले जा। मुर्गा कहत रही नंदोई जी की मुर्गा खाए के मन करता था, मुर्गा मंगैनी हमी। आहो भौजी तो हम खियाइम कि तू ही खियाबू? तहन जानी ना खियाबू जा खियावा। देखिए एगो बात हम रउआ के कहे खातिर बोलनी है, बुरा मत मानब। का हुआ? जब अपनी मन ने कोई के नहीं खे बुझात ना तब मुंह खोल के बोलही के ना पड़ी जी। बोला अब नंदोई जी रहतनी रोज ऑर्डरे पे ऑर्डर देतनी कि हमरा के मुर्गा खाए के मन करता, मछली खाए के। मान ली पेड़ नहीं खिजाना लगैले जी। हाँ गारा माटी काम करे वाला मरद हमार दिन रथे घामे बतासे में ठेठी आता ना तो 300 रुपया पावता ना 400। देखा भौजी हम तहरा से का कहे, हम ना सोचे नु कि ए जगह उआ बस ना पतिएबू त माना करे नहीं भौजी कि का करे रउआ जाता नहीं। आ तब गुबु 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 झोरा उठाई में बस ए जगह देख हम ए जगह उतर जाए। 400 रुपया मिलता एक दिन का। वही में लड़कन का पढ़ाई लिखाई, घर के खर्चा, बर बीमार, कपड़ा लत्ता। अब बताई कोई का फरमाइश कैसे हमनी का पूरा करे के? का चल जाने दे रही तो कहूँ के रहल। अब लोग लइका भइना से हमर लइकी देखत नहीं कि हमारी आधावा हो गइल जी। शादी बियाह करे खातिर ओकरा के रुपया पैसा बिटोर के ए रखे पड़ी कि भौजी नहीं? ए जगह ना कहूँ के याद है तो कहूँ के ना पतिएबू। अपन फुआ गाँव हमारा लागता कबीर चल गनी है बाबू के मारला में। तू पतिएबू ई सब जाए के ह? अब बताई कतनो है तो मेहमान न है। हमनी का तो अभी नैहर जानी तो मुंह खोल के ना माई बाप से कहनी जे भाई अरे राछ हमर राछ जाना तनी कि और मरद है तनी खराब लागी। खराब काहे के लगी? तू हमरा के काका लगे बुरा करबू चाहे तो तू कुछ कोई करबू तो हमरा खराब नहीं लगी। भौजी गलत रास्ता पर जाता री हां तो तो वो काम होता हुए करतावन। अब गांव भर का लोग कहता का हो तो हर रोज नन तो यही जुकिए आवल करता ना। हाँ 10 दिन 15 दिन बीतत नहीं खे। 24 घंटा 24 दिन ए जे गिरा रही हिड़ा रही त का होई? कहां से कुछ होई? अपने माने बुझाइबे ना करताटे। मान ली हमनी का तो सही लेवे के देखत नहीं तो कुछ नहीं खे। हम तो कहम त हमरा के मार लती मारे लगे। हां जी मरबो करे ना उरउआ के। खाली कह देम तक तू का कर हमारे गांव में जाता मारे लगे। का महाराज रउआ बतियावतनी? हां अरे मैं यानी ना बढ़ती जो होतनी होने ओने आ रहो बनी कोने कोने। देखी रउआ का याद न रउए के अच्छा लगता, हमरा तन को सुहात नहीं के समझनी। माने कि बढ़िया बात कह देनी त रउआ के सोहाते नहीं खे याद त भैया छटपटा तवन खैला भी ना। आ रउआ बैठल बनी है ने या के शांति से बात में बात मिलावतन। अच्छा पहले बताई रउआ खा लेनी खाना? हम तो खा लेनी, हम खाए में फास्ट नहीं पहले खा के देले ह? के देले हो? कोई देवेला त खाई ना ना कोई देला त अपने से निकाल के खा लेना हम। कनी के दामाद के ये तू ह विचार है कि अपने से निकल के खा लो। तू तो चुप रह ना त मारा ते के घूसा में भूसा फेंक दे। सुनी हाँ। कनी के चली और ये खाली खा ले। अभी ना खाई तब जब तुरंते खइले ही बाद में खाई। ये निकाल के कोटरा में रख दे जा हमरा के अकेला ना। ए बुची जी जितना रउआ से कहनी कुल समझा दे ठीक ना। अब हमरा बर्दाश्त से होता बाहर। अच्छा अच्छा तू आके हमारे गोदिया पे बैठ गेल रह। हाँ एक दिन बैठ के गोदिया में रहुआ अब अड़ाई मत। काजी हाँ रख त अपने माने बुद्धि नहीं खे। बुद्धि बा तबे नु जाके होने दूधी चरतनी। अपने माने रख कहत रे का करे रे वही जगह आवे नी। का करे आई ना? तू का करे आई जी आवेले? ई त हमर घर ह आ रउआ हमर ससुरार हो। कोई आवेला हाँ त एक दिन आ दू दिन न रहेला? बताई ना रउआ के क दिन आइला हो गइल तनी बताई हमरा के। तो को दिन हो? 1 महीना जाता 1 महीना हुक्का दम दसई से। भौजी लोग हमरा से कहती हमरा इतना बुरा लगता नु का कहेला समझ गेली रउआ? काची बुरा लागता माने कि भतवे नु खातनी कि और कुछ खातनी? दमाद के ये कहे के ह कि मुर्गा लाइन जा, मछली लाइन जा, अंडा लाइन जा, तला का लाइन जा, तला खस्सी के चुस्ता लाइन जा, हई लाइन जा। तो कहना दिहन आदमी कि ये जी का बनता है बेरा त लिट्टी चोखा बनता है। लिट्टी चोखा मत बनाइन जा हई बनाइन जा बेरा। काहे 24 घंटा हुए का खइबा? अब कुछ नहीं के का लिट्टी चोखा तार मुंह में ना अटकी ना जाई उजाला गिल देबा का? जाला तन की टाइट नु जाला। टाइट जाला? जाला उ मोलायम जाला हर दिया जाला। हां गांवा पर खाला खूब तहर माई मांगा मांगा के मुंह में ठुसवावेली। अरे ओइसन बातें मत कर। आँखी से देखले बाड़ी कोई नहीं के देखले
माई हमार का लिया के खियावे ले एक टाइम के सब्जी अटी तना नु अथु होला एक टाइम के अटी त एक टाइम के ना अटी नून अरे भात जाके खा देख कि सब्जी भरल होई। सुनी रोग हम कहतनी निमन मन से कपड़ा पैक करी आ चली हम भौजी से कह देतनी रोग हम पैसा नहीं खेरो भी हम पैसा कौड़ी देकर अरिया देतनी चली जैसे अभी अरे तो 2-4 दिन और रहे दे 10 दिन ना रहबा 10 दिन ना हम 2-4 दिन रहे दे ना एको दिन ना रखे चल अभी चला बताओ हम 2-4 दिन कहती तू 10 दिन कह ना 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 कहतनी चला चला हम खिसिया कह देतनी चला हमरा दिमाग काम नहीं कर चला ना चला भी पता नहीं लगता कि इनके तार के रख देता मैं जहाँ जी तहाँ मेहरिया का संग जी पीछे पीछे बे जाई बताव है मुंह खोल के आइल बानी नंदोई जी कह देतनी मुर्गा मछली खाए के हमा सुमा की मरद से होई हो हैं रे दीदी जी हम तो देखले रही सब कोई के नंदोई जी पहुना हो सन ना देखले रही जैसे हमनी के घरे होत ताटे जता कि पेट में लाला छछा धइले बा औरी तो औरी जाके हमरा से कहत हम आ कि जानतानी भाभी जी अभी 10 दिन रहब ओकरी बाद जाइब गाँव में अब एकदम दिमागे नहीं काम करते के कहता उहे हम कहता तो ना बनाए में उथुन मांजम धो में नहीं आज से हमारो स्थापना हो गइल कि घर ही में हमरा रहे के बाटे आ बबुआ के पापा खिसिया तनी कहतनी कि अरे मुंह खोल के कह दस जब अपनी मन नहीं खे समझ में आवत तो कह दस कि यहाँ से जाई रहुआ जगह नहीं खे हमरा घर में तब उहे नु कहतनी हमरो वैसे कह देनी हमरा के चिल्लाई मत कि काम कर कने काम कर खाए के बेरी आगे या काम करे के बेरी पीछे हैं अब का करी तोहन लोग तो छोड़ दे बुझा हम के करा पर छोड़ के अलगा बिलगा होखी अलगा भी ना बिलगा के थोड़े जगह बात होता टे रउए छोड़ दही तबे न जनिहन कि रात में खाना नहीं खेबल त सुबह जाई आ सुबह जब ना बनी त रात में दोपहर में अपन निकलिहन घरे सही कहत रोज बना के आदमी थारी परोस के देई देता है अपना मन काट के खाइए लेता तो कहां से जाइहन आ सुनो तड़ू का कहत रह हां एक छिपा खा लेना हां काज ने मछली खाना देले रहलिए त और कतना कटोरी में निकाल के रख देब जा बताव कोई खाए चाहे ना खाए कोई के आटे चाहे ना आटे एक हाली खा लेना दूसरा हाली के निकाल रखा जा ऐसा ना देनी यहाँ के ये दीदी जी यहाँ के पेट में कोनो भूत दूत नहीं खेना चाहिए अरे का जानी हो हमके लागत ना कि लागला कि इनका घरे द्वारे मुर्गा मछली ना मिलेला पूछे जे जे के बात ना ओनियो के कहतड़ी कि उनु खाए खातिर कोनो हितै में चल जाली हाँ आ मुंह खोल के ये भौजी कहे न अपनी फुआ के यहाँ गइल ह त कतना रे फुआ सब्जी रोटी मत बनाइए मुर्गा मछली बनाइए बताई त खैला खातिर नहीं कतना बड़ बेइज्जती करवावे नहीं त जाके उहे नु हम कहतनी कैसे त कहल जाला कि लाजे भवाई बोले ना सवादे भसुर छोड़े ना उहे हाल इनकर भइल बाटे अरे का करे के बाजी आदमी बोलियो दिहन त खराबे लगी नंदियो त उहे कहत ये भौजी खाए खातिर कहीं कहीं चल जाला अब वो बेटी बा कहते कि ये भौजी अगर कहब ना त हमरा के मारे पीटे नतिए दोगालवा लागी आ जौन ना दशा बनावे के तमन बना दी वो मजबूरे बैठा तू बैठा ए भाजी ई कहता मनु का काला की जाए के अरिया दे जा त काय और आते के जाई बेग उठाई जाई ना रउआ कहते तो रह जिम अभी 2-4 दिन रउए ना कहलही हमनी के काहे के कहे के कि रही के काले हो ये कहलही कि अभी रह भाजी जाई के रउआ ना भगनिए जिगवा से त हम त उठे सुत के कहतनी कि जाई रहुआ हां जाई नाम किसिया तनी सोच रही रहुआ ना काजी रउआ का कहलही 2 दिन ना 2 दिन रह जतई रउआ कहती त ना त हम ढेर जाए करे के के मन रहे सुनाता बहिनिया खाना में अपने लइका के जन पियावेली उहे का डाल देले बड़ी ये काम होता कतनी जी देखल नहीं का हमरा के देखले मां गोने त पहिले एकरा ताके के एकदम से आदत हो गई बेटे कैसे जी बुची जी रउआ झेली ना ऐसन मरद के लेके हमरा त हमस मका झेलले न जाई सही में गाना वाली कोलल बाकी तू मरद नहीं माथा के दर्द हवा राजा जी देख अभी देखा कहा महाराज रउआ सब ऐसा ऐसा कढ़ावत और ये कि अकेले जाता नहीं कि रउआ जाता नहीं यहाँ की संगमा बुची जी का करे जाइम अभी माथा में दर्द भइल बाटे काफी हमरा जी जाई रे पहुंच जी आइम दूसरा चली रउआ घूम घाम के आ जी नहीं हमारा भी ना अपना जी टाइम हनु इकर भाई के अंगूरी टूट गइल बाटे गाड़ी चलाए में दीदी जी जातनी हां जी चली चली कहां ए बना देले बानी पाहुर पुरिया ना तो अभी फेंकुआ यहाँ कहलही कि रहे के अभी 2-4 दिन आए जे हो रहा ना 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 रहर बहिनिया खाती बांध के रख दिले बनी अलगे ठीक बाले जाके आ दे दे हां अब भूख लगी तो रास्ता में खात जाई हां चल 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 जाई चली हम रउआ के पहुंचा देई चली ता अभी लगले बना के गईनी है बहर से सही में का हमारा कहते हैं कि रहे दी मन की दलान में सुतावे के ले जातन जा आ दलान में दरान में सुते के नहीं ले जाते हां चली बहान के रख दिले बनी चली और बर बिताई करी जाई हमनी के जातनी तने दीदी के नहीं हर चली जी दीदी ये दीदी जी जाए वाला बामा जी
कैसे एकदम लगड़िया हइयट हो गइल गइल बा ना कौरी कहता ना कुछ बोलतो नहीं खी आ कैसे कहता ना कहता नहीं 4 दिन 2 दिन अरे एकदम बानर बा दादा हमार मरद रहित न बनाइए ना दिला सब अब जेबे न करी हां ने हैं जातनी हम विदाई विदाई कर दे ना ते घर में खुशी आइल रही हाँ। आव